संत रविदास महाराज थिया आहिनि, उन्हनि त ॾाढी ग़रीबीअ में भगवान जी भक्ति कई आहे। असांखे त सभु सुविधाऊं भगवान ॾिनियूं आहिनि, सभु कुझु आहे, बढ़िया आहे, है न, कंहिं शइ जी कमी न भगवान रखी आहे, सभु सुविधाऊं आहिनि, पर भक्तनि जिन भगवान खे पातो आहे उन्हनि जी त कई कठिन कठिन परीक्षाऊं थी आहिनि। त रविदास महाराज जे जीवन जी ॾाढी अनमोल कई घटनाऊं ईंदियूं आहिनि साध संगत जी, कि उन्हनि कीअं भक्ति कई भगवान जी नंढी जात में, ग़रीबीअ में, चमड़े जो कमु कंदा, चमार जाति में हुया, मोची जेके चवंदा आहिनि न, चमड़े जो कमु कंदा, पर पोइ बि भगवान जो भजन ॾाढे प्रेम सां, ॾाढे भाव सां कंदा। चओ हरे राम। आवाज अचे थी भाई साफ? चओ जय श्री कृष्ण गोविंद, नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद, हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। वो तो रोज भगवान जो भजन कंदा हुया, रोज उन्हनि वटि संत ईंदा न, त संतनि जी बि सेवा में पोइते न हटजंदा, सदा सेवा कंदा। कॾहिं अगरि अनाज भरियल आहे घर में त पूरो लुटाए छॾींदा संतनि जी सेवा में। कॾहिं कुझु कोन्हे तॾहिं बि रूखा जेके चणा थींदा आहिनि उहे बि संतनि खे पेश कंदा। वो चवंदा संतनि खे कि भगवान जी इहा ई कृपा आहे कि असांखे चणा मिलिया आहिनि। हर शइ में भगवान जी कृपा महसूस कंदा। रोज संत अचनि उन्हनि वटि भजन करे वञनि, कथा कीर्तन करे वञनि। मीराबाई नामदान बि रविदास महाराज खां वरितो भाई, तव्हांखे जानकारी आहे न। चओ जय श्री कृष्ण। एड़ा महान संत थिया आहिनि। सोचो अगर जात ॾिसंदासीं उन्हनि जी या रहणी ॾिसंदासीं त चक्कर खाइजी वेंदासीं, छो जो नंढी जात में हुया, रहन सहन भी साधारण, पर मीराबाई उन्हनि खां नाम दीक्षा वरिती आहे। चओ जय श्री कृष्ण। त रविदास महाराज रोज भजन कनि ऐं संतनि जो भोजन भी कराइनि। भगवान खे हिकु बार चिंता थी कि मुंहिंजो भक्त वीचारो रोज एॾी महिनत तो करे, एॾे संतनि जी सेवा तो करे, जबकि हिन वटि पाण वटि कुझु बि कोन्हे। हेॾा होॾा व्यवस्था करे, जीअं तीअं करे खूब सेवा करे तो पियो ॾाढे भाव सां। हिकु बार भगवान साधुअ जे भेष में आया। बाबा भगतराम साहिब जन कथा ॿुधाईंदा कि हिकु बार साधुअ जे भेष में भगवान उन वटि पहुता ऐं पारस खणी विया भगवान। रविदास महाराज खे चवण लगा, भगत जी तव्हां वटि रोज संत महात्मा अचनि था, सेवा थिए थी, तव्हां पंहिंजे यथाशक्ति सेवा कयो था, पर मूं वटि हिकिड़ी अहिड़ी शइ अथव पारस, तव्हां लोह खे स्पर्श कंदव वो सोन बणिजी वेंदो। उन सां तव्हां जेतिरो सोन ठाहिण चाहियो था ठाहे वठो, मां तव्हांखे कुझु ॾींहं ॾेई थो वञा, पोइ तव्हां दिलि खोले संतनि जी सेवा कजो। ईअं छा रूखा रूखा केॾी महिल चणा था खारायो, केॾी महिल खिचड़ी था खारायो, बढ़िया। पोइ तव्हां वटि माल पाणी अचे त पोइ पनीर जी भाॼी खाराइजो संतनि खे, है न, दाल पकवान खाराइजो चङी तरह। हे पारस तो भगवान पंहिंजे हिकिड़े थैले मां पारस कढी संत रविदास महाराज खे ॾिनो। रविदास महाराज चयो, प्रभु मूंखे हिन पारस जी ज़रूरत न आहे। अरे छो भाई, हे कीमती आहे, तोखे हिन जी क़दर कोन्हे, क़ीमत ख़बर कोन्हे, हे अनमोल आहे, कंहिंखे ईअं बि न मिलंदो आहे, तोते असां दया करे ॾियूं था, वठी वठि भाई। ऐं तोखे अगरि पंहिंजे लाइ न खपे त घटि में घटि संतनि जी सेवा लाइ खणी वठि, सेवा तो थींदी रहंदी। रविदास महाराज मना करे छॾियो। तॾहिं बि भगवान चयो, भाई मां तुंहिंजे हे जेको टीन जी जेकी छत आहे उन ते रखे तो वञे, है न, हिकिड़े पत्थर जे पोइतों लिकाए करे रखे तो वञे, तोखे जेॾी महिल लॻे तूं खणी वठिजां। भगवान चई करे हली विया। कई ॾींहं गुजरी विया, कई महीना गुजरी विया। भगवान वरी आया साधुअ जे भेष में, दरवाजो खटखटाइनि भगवान। तो ओॾी महिल भगवान खे लॻो हाणे त भैया हिन वटि सोन चांदी सभु बणिजी वेंदो, सभु बढ़िया शाहूकार थी वेंदो, खूब धन अची वेंदो। ॾिठऊं त उहोई पुराणी झोपड़ी, उहोई पुराणी झोपड़ी। दरवाजो खोलियऊं त रविदास महाराज ॿाहिरि आया। चरे, भगत जी तव्हांखे मां कीमती शइ ॾेई वियुमि, इस्तेमालु न कई अथव छा? रविदास महाराज चयो, मूंखे कहिड़ी शइ ॾेई वियो? पारस जाते रखे विया उते ई पई हूंदो। अरे एॾा महीना थी विया आहिनि तव्हांखे पारस ॾिने, मां त सोचो बढ़िया तव्हां वटि त खूब सेवा भाव हलंदो हूंदो, खूब संतनि जा भोजन भंडारा हलंदा हूंदा, तव्हां वटि त महल बणिजी विया हूंदा, एॾो तव्हां पारस जो इस्तेमालु कयो हूंदो, पर हे छा, हे त हुते जो हुते ई पियो आहे।
अरे तव्हांखे ज़रूरत कोन्हे। तॾहिं रविदास महाराज चयो न, मूंखे ज़रूरत कोन्हे, छो जो इन खां वॾो खजानो मूं वटि पियो आहे। चओ जय श्री कृष्ण। इन खां वॾो खजानो तो वटि कहिड़ो पियो आहे भाई? पारस त अहिड़ी शइ आहे, लोह खे स्पर्श कर त सोन बणाए छॾींदो। तॾहिं उन्हनि चयो हा, इन खां बि वॾो खजानो मूं वटि प्रभु जो नाम ऐं संतनि जे चरणनि जी धूल पई आहे। चओ हरे राम। हे त पारस वरी बि लोह खे सोन ई बणाईंदो आहे, पर संतनि जो अगरि कंहिंखे स्पर्श थी वञे त उहे त पंहिंजो पाण वांगुरु बणाए छॾींदा आहिनि, संत ई बणाए छॾींदा आहिनि। तॾहिं चवंदा आहिनि न भाई, पारस और संत में बड़ो अंतरो जान, वो लोहा कंचन करे, ये कर दे आप समान। तॾहिं भगवान न रही सघिया, भगवान उते साक्षात प्रकट थी विया रविदास महाराज जे कुटिया में, ऐं भगवान गले सां लॻायो। तॾहिं भगवान पुछियो कि भाई रविदास, तू ठीकु आहे पंहिंजे लाइ न वठ, पर घटि में घटि संतनि जी सेवा तो वटि हले थी, रोज तू भंडारा तो करे, रोज संतनि जी दिलि सां सेवा तो करे, उनजे लाइ त सुविधा जे लाइ घटि में घटि सोन कुझु बणाए वठियां, धन रखे वठियां पाण वटि। हा, त पोइ तव्हां कॾहिं चिंता कयो आहे मुंहिंजी? न भाई, पोइ मां छाजी चिंता कयां? मां तोखे जॾहिं सभु कुझु ॾिनो त पोइ मां त बसि परे थी वञा? मां छाजे लाइ तोखे बार बार निहारियां, ॾिसां, चिंता कयां? बस प्रभु इन जे लाइ त जॾहिं तव्हां वेही करे मुंहिंजी चिंता कयो था, त पोइ मूंखे चिंता करण जी कहिड़ी ज़रूरत आहे? चओ जय श्री कृष्ण। भगवान गदगद थिया। हिकु बार रविदास महाराज नदीअ में सनानु करण विया, त नदीअ में सनानु कंदे कंदे उन्हनि खे भगवान जी हिकिड़ी ॾाढी सुंदर मूर्त मिली, ॾाढी सुंदर, जंहिंखे ॾिसी करे रविदास महाराज मंत्रमुग्ध थी विया, खोइजी विया कि रे भगवान जी एडी सुंदर विग्रह, एडी सुंदर मूर्त, और नदीअ में भगवान मूं ते कृपा कई आहे, भगवान मूं ते ॾाढी कृपा कई आहे। तुरंत पंहिंजी झोली में भगवान खे विराजमान कयो ऐं भगवान खे उन नदीअ में सनानु करे ऐं बढ़िया कीर्तन कंदे कंदे पंहिंजे कुटिया में वठी आया रविदास महाराज। ॾाढो प्रेम कंदा पंहिंजे भगवान सां, ॾाढो प्रेम, अथाह प्रेम हुयो प्रभु में। रविदास महाराज ॾाढे भाव सां उन विग्रह जी, भगवान जी मूर्ति जी सेवा करण लॻा और साक्षात सम्झण लॻा उनखे, है न। मूर्ति न सम्झंदा हुया भाई, हे चवण में ईंदो आहे कि मूर्ति जी सेवा थी हले, पर उहे साक्षात सम्झंदा ऐं खूब भजन कंदा, खूब। तॾहिं रविदास महाराज हिकु बार वेठे वेठे भगवान सां ॻाल्हाइनि पिया कि प्रभु, पहिरियों मां ॾाढा तीर्थ कंदुमि, हाँ, कॾहिं काशी हली वेंदुमि, कॾहिं जगन्नाथपुरी, कॾहिं वृंदावन, कॾहिं अयोध्या, कॾहिं केदारनाथ, कॾहिं बद्रीनाथ, पर भगवान जॾहिं खां तव्हां मिलिया आहियो, तव्हांजी सेवा मिली आहे, काॾे वञी नथा सघो। शिकायत न पिया कनि भगवान खे, चवनि पिया कि तव्हांजी सेवा मां ॿियो कंहिंखे बि त नथो ॾेई सघां, अलाए उहो कोई चङी तरह सेवा करे चाहे न करे। हाँ, चओ जय श्री कृष्ण। थींदो आहे न भाई, कई ॼणनि जा नियम हूंदा आहिनि कि उहे भगवान जी ॾाढे भाव सां सेवा कंदा आहिनि, त उहे काॾे वेंदा आहिनि त भगवान खे गॾु वठी वेंदा आहिनि, या छॾे वेंदा आहिनि त भगवान जी सेवा कंहिंखे ॾेई वेंदा आहिनि कि नियमित सेवा नियम सां कजो भाई। असांजी भेण ज्योति दीदी रायपुर में रहंदी आहे, कई साल पहिरियों, ही सची ॻाल्हि अथव भाई, उहे भगवान लड्डू गोपाल जी ॾाढे भाव सां सेवा कंदी, ॾाढे प्रेम सां, त रोज भगवान खे भोग लॻाए, रोज भगवान खे निंड शयन कराए, रोज भगवान खे ब्रश भी कराईंदी। चओ हरे राम। डेली रोज जो नियम। त कुछ साल पहिरियों वया हरिद्वार घुमण, त हिकिड़े उन्हनि जे घर में कोई पंडित जी ईंदा, पुजारी जी ईंदा पूजा करण जे लाइ, भक्ति करण जे लाइ, मंदिर हुयो, त उन पुजारी जी खे भगवान जी सेवा ॾेई वई कि मां 4-5 ॾींहं वञा थी, सभु सम्झाए वई। भगवान खे सुबुह जो उथी पहिरियों ब्रश कराए जो, स्नान कराए जो, भोग लॻाए जो, वस्त्र पाराए जो, सभु नियम ॿुधाए वई। पुजारी जी बि चयो ठीकु आहे। हाणे उहे हरिद्वार वया घुमण जे लाइ, हेॾे भगवान जी सेवा पुजारी जी संभाली। हिकु ॾींहुं गुज़रियो, अचानक उन्हनि खे कुझु आभास थियो कि सपने में भगवान दर्शन ॾिना। उन्हनि खे इहो महसूस थियो कि पुजारी जी सेवा त बराबरि कनि था, सभु नियम भी पालन कनि था, पर जीअं तूं ब्रश कराईंदी आहिस त उहो पुजारी ब्रश नथो कराए। चओ हरे राम। तुरंत फोन कयूं पुजारी जी खे कि पुजारी जी सेवा हले थी? पुजारी चयो हा, सेवा बढ़िया थी हले, सभु नियम पालन कयो था? हा। भगवान खे ब्रश करायो था? अरे ब्रश कराइण त मां भुलिजी वियो आहियां।
चओ हरे राम। ईअं न थींदो आहे कि असांखे ई आदत लॻी वई आहे उन नियमनि जी, भॻवान खे बि आदत लॻी वेंदी आहे भाई। वो प्रभु पाण यादि कराईंदा आहिनि कि ॾिस रोज जो नियम छॾिजई तो भाई। हाँ, रोज जो जेको प्रेम तू निभाईंदो आहे निभाईंदी आहे उहो काथे न काथे छॾिजे तो। ध्यान ॾे तो पोइ भॻवान ई ध्यानु ॾींदा आहिनि, भॻवान ड्यूटी संभालींदा आहिनि भाई। चओ जय श्री कृष्ण। श्री कृष्ण गोविंद। हे नाथ देव। त रविदास महाराज जो रोज जो नियम भगवान जी सेवा ॿियो कंहिंखे न ॾींदा, भई अलाए कोई ठीक सां कंदो अलाए न कंदो, पर मन में हूंदो हुयो कि मां एॾा तीर्थ कंदुमि, एॾो घुमंदुमि भगवान जे धाम, भगवान जा दर्शन करण वेंदुमि संतन भक्तन सां। उहो सत्संग वरी रहिजी थो वञे, उहो तीर्थ रहिजी था वञनि। कीअं कजे कीअं कजे? त ॾाढो सुंदर उन्हनि हिकिड़ो आयोजन कयो। पंहिंजे घर में ई नंढी सी कुटिया हुई, हिक हिक कोने के भगवान जो हिक हिक धाम जो नालो ॾिनो। समझो था भाई? हाँ, भाई विच में पाण रहंदा हुया, भगवान जो विग्रह मंदिर हुयो, त हुनखे चवंदा भाई हे रविदास की कुटिया। पोइ हिक कोने खे चवंदा हे बद्रीनाथ आहे, थोड़ो परे त चवंदा हे केदारनाथ आहे, वरी थोड़ो परे त चवंदा हे अयोध्या आहे, हेॾे त वृंदावन आहे, हेॾे त काशी आहे। रविदास महाराज रोज जो नियम। पोइ सुबुह जो उथंदा बि भगवान खां पुछंदा प्रभु अॼु काॾे हलणो आहे? भगवान अॼु काॾे हलणो आहे? त भगवान कॾहिं कॾहिं जवाब ॾींदा अॼु मूंखे गर्मी थी लॻे त थोड़ी थधी जॻह बद्रीनाथ वठी हल। चओ हरे राम। रविदास महाराज उन्हनि जी अहिड़ी भक्ति। पोइ छा कंदा? भगवान जो विग्रह उतां खणंदा, कीर्तन करे करे बसि घर जे हिक कोने ते वेंदा, हिकिड़े कोने मां ॿिए कोने ते वेंदा ऐं चवंदा प्रभु बद्रीनाथ अची वियासीं, हाणे हिते मौज कयो। हिते कीर्तन कंदा, वेही करे मौज कंदा, भगवान जी सेवा कंदा। पोइ अहिड़ो चमत्कार थींदो कि गर्मीअ जे महीने में बि उते थधि पवंदी। चओ हरे राम। रविदास महाराज जी अहिड़ी भक्ति। गांव वारा बि परेशान थींदा, अरे हेॾी गर्मी आहे, हिन महिल थधी हवा कीअं थी हले? त पोइ कोई संत चवंदा अरे अॼु पक रविदास भगवान खे बद्रीनाथ वठी वियो हूंदो, अॼु कोई थधी जॻह ते भगवान विया हूंदा। जेके भक्त सुञाणींदा गर्मीअ जो मौसम त थधी जॻह ते थधि अची वञे त भगवान चवंदा भैया मूंखे द्वारिका वठी हल, उते गर्मी पवंदी आहे। चओ जय श्री कृष्ण। पोइ थधि जे मौसम में उन गांव में गरम गरम हवा हलंदी, छो जो भगवान द्वारिका पहुची विया आहिनि। त पूरे गांव के पूरी कुटिया के भगवान द्वारिका बनाए छॾींदा। अहिड़ो भाव हूंदो रविदास महाराज जो। चओ जय श्री कृष्ण। श्री कृष्ण गोविंद। हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद। हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेव। कई परीक्षाऊं थी रविदास महाराज जी, कई विरोधी आया जेके चवंदा हे नंढी जात जा आहिनि, हे कीअं भगवान जी भक्ति कंदा, पर भगवान उन्हनि खे ठुकराए छॾियो। रविदास महाराज जी भक्ति स्वीकार कई। अहिड़ा प्रभु